ନମସ୍କାର। ଆଜିର ଦିନରେ ବାବା ହବାକୁ ହେଲେ ମହାମୂର୍ଖ ହବାକୁ ପଡିବ। ଆଉ ଉପରକୁ ଉପରକୁ ଉଠିକି ପଲିଟିସିଆନ ହବାକୁ ହେଲେ, ରାଷ୍ଟ୍ରନୀତିଜ୍ଞ ହବାକୁ ହେଲେ ନିର୍ଲଜ ହବାକୁ ପଡିବ। କିଛି ନିର୍ଲଜ ଆଉ କିଛି ମହାମୂର୍ଖଙ୍କ କକଟେଲରେ ଆଜିର ଗଣମାଧ୍ୟମକୁ ଯଦି ଆପଣ ଦେଖିବାକୁ ଚାହିଁବେ, ତେବେ ସକାଳୁ ଦେଖୁଥିବେ ଡିଲ୍ ହେଇଗଲା, ଡିଲ୍ ହେଇଗଲା, ଡିଲ୍ ହେଇଗଲା। ଗଲା କାଲି ଭାଇରାଲ ହଉଥିଲା ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଡ୍ୟାନ୍ସିଂ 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 ମୋଦି ଡ୍ୟାନ୍ସିଂ। ଆଜିର ଭାଇରାଲ ହଉଛି ଡିଲ୍ ହେଇଗଲା, ଡିଲ୍ ହେଇଗଲା, ଡିଲ୍ ହେଇଗଲା। ଟ୍ରମ୍ପ 90 ଡିଗ୍ରୀ, ଆମେରିକାର ରାଷ୍ଟ୍ରପତି ଟ୍ରମ୍ପ ସେ 90 ଡିଗ୍ରୀ ନଇକିରି 18% ଟାରିଫ ପକେଇଲେ ଇଣ୍ଡିଆ ଉପରେ। ଡିଲ୍ ହେଇଗଲା। କିଏ କାହା ସାଙ୍ଗରେ ଡିଲ୍ କଲା? ଟ୍ରମ୍ପ ବସିଲେ, ସେପଟେ ମୋଦି ବସିଲେ, ଫରେନ୍ ମିନିଷ୍ଟର ବସିଲେ, କମର୍ସ ମିନିଷ୍ଟର ବସିଲେ। କିଏ କାହା ସାଙ୍ଗରେ କଥା ହେଲା? କୋଉ ଟେବୁଲରେ କଥା ହେଲା? କଣ ଡିଲ୍ ହେଇଗଲା? ଡିଲ୍ ଏଇଆ ହେଇଗଲା, ଟ୍ରମ୍ପ ଆଗ ଟ୍ରମ୍ପ, ନଟ୍ ମୋଦି। ଟ୍ରମ୍ପ ଆଗ ଗୋଟେ ଟ୍ୱିଟ୍ କରିଦେଲେ ଯେ ଭାରତରୁ ଯୋଉ ସାମଗ୍ରୀ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେରିକା ଖରିଦି କରିବ ତା ଉପରେ 25% ନୁହଁ 18% ଟାରିଫ ଲାଗିବ। ଆମର ଏଠି ଆଲୋଚନା ହଉଛି 50% ଟାରିଫ ଲାଗିଥିଲା, ସେଇଟାକୁ ଟ୍ରମ୍ପ ମୋଦିଙ୍କ ଚାପରେ 18% କରିଦେଲେ। 25% ଟାରିଫ ଲାଗିଥିଲା। ଟ୍ରମ୍ପ ଗୋଟେ ହେଣ୍ଟାଳ ଛାଡ଼ିଲେ, କହିଲେ ରଷିଆରୁ ତମେ 20ରୁ 30% ଶସ୍ତାରେ ତେଲ ଖରିଦି କରିପାରିବନି, ରଷିଆର ଅର୍ଥନୀତିକୁ ସମୃଦ୍ଧ କରିପାରିବନି। ତେଲ ମହଙ୍ଗା ପଡୁ ପଛେ ମୁଁ ଯୋଉଠୁ କହିବି ସେଇଠି କିଣିବ। ଜି ହଜୁର ସେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଲେ, ଡିଲ୍ ନୁହଁ, ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଲେ ଜି ହଜୁର। ରଷିଆରୁ ଇଣ୍ଡିଆ ତେଲ କିଣିବା ବନ୍ଦ କଲା କି ନ କଲା ସେ କଥା ମଧ୍ୟ ଭାରତ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହିପାରିଲା ନାହିଁ, ଯଦିଓ ଏ ଘଟଣା ପୂର୍ବରୁ ରଷିଆନ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟକୁ କୁଣ୍ଡାକୁଣ୍ଡି କରିକି ପୁରା ଇଣ୍ଡିଆ ସାରା ବୁଲିଆ ହେଇଥିଲା। ତେବେ ଆସିବା ବିଷୟବସ୍ତୁକୁ। ଟ୍ରମ୍ପ କହିଲେ, ଟ୍ରମ୍ପ ଖାଲି ଏତିକି କହିଲେନି, ମୋଦି ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରିଦେଲେ। ଅବଶ୍ୟ ତାଙ୍କ ଟ୍ୱିଟ୍ ପଢୁ ପଢୁ ସେଆଡୁ ଖବର ହେଇଛି ପ୍ରଥମେ ମୁଁ କହିବି ତାପରେ ତମେ କହିବ। ମୋଦିଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରିଦେଲେ। ଏପେଷ୍ଟିନ୍ ଫାଇଲ ଯୋଉ ଚର୍ଚ୍ଚା ଚାଲିଛି ଆମେରିକାରେ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ନାଁରେ ଏବଂ ଏଠି ମୋଦିଙ୍କ ନାଁରେ, ଯାହା ଫାଇନାଲି ମୋଦିଙ୍କୁ ଆଣିକି ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଡ୍ୟାନ୍ସ କରେଇଲା। ମୋଦି ଆମ ଟ୍ୟୁନରେ ନାଚିଗଲେ ଇସ୍ରାଏଲରେ ବୋଲି ସେ ଯୋଉ ଏପଷ୍ଟିନ୍ ମେଲ କରିଥିଲା ତାକୁ ନେଇକି, ତାକୁ ବର୍ତ୍ତମାନ ମାଡ ଦେବାକୁ ପଡିବ। ଇଣ୍ଡିଆରୁ ଯାହା ଇମ୍ପୋର୍ଟ ହବ ସେଇଟା 18% ହବ। ବାକି କଥା ତାଙ୍କର ଏଗ୍ରିକଲଚର ସେକ୍ରେଟାରୀ, ସେ ମିନିଷ୍ଟର, ତାଙ୍କର ଡେଜିନେସନ ହଉଛି ସେକ୍ରେଟାରୀ, ସିଏ ଟ୍ୱିଟ୍ କରିଦେଲେ ଆମେରିକାର ଭାରତ ଉପରେ ଏହା ଐତିହାସିକ ବିଜୟ। କାହିଁକି ଟ୍ୱିଟ୍ କଲେ? 18% ଭାରତରୁ ମାଲ ଗଲା ବେଳକୁ ଆମେରିକାକୁ ଦବାକୁ ପଡିବ, କିନ୍ତୁ ଆମେରିକାରୁ ଆମେ ଯାହା କିଣିବୁ 0% କଷ୍ଟମ ଡ୍ୟୁଟିରେ ଆମେରିକାର ମକା, ଆମେରିକାର ସୋୟାବିନ, ଆମେରିକାର ମାଛ ଖାଉଥିବା ଗାଈର ତେଲ, ଭେନିଜୁଏଲାର ତେଲ ଆମେ କିଣିଲା ବେଳକୁ 18% ଦବୁ। ତାଙ୍କ ଜିନିଷ ଯେତେବେଳେ ଏଠିକି ଆସିବ ସେତେବେଳେ ସିଏ କୌଣସି ଟାରିଫ ଦେବେ ନାହିଁ। ତାମାନେ ଜିନିଷ ଶସ୍ତାରୁ ଶସ୍ତା ହେଇଯିବ। ଭାରତ ବର୍ଷର ବଜାର କୁଆଡେ ଯିବ? ଆପଣ କହିବେ ଆମେରିକାନ ପ୍ରଡକ୍ଟ କିଏ କିଣୁଛି? କଥା କେବଳ ସେଇଠି ସରିନି। $500 ବିଲିୟନ ପରଚେଜ କରିବ ଭାରତ ବର୍ଷ ଆମେରିକା ବଜାରରୁ। ଆମେରିକାର ଚାଷୀ ଏବେ ଢୋଲ ବଜେ ନାଚୁଛନ୍ତି। ଏମିତି ବି ଆମେରିକାରେ ଏଗ୍ରିକଲଚର ପ୍ରଡକ୍ଟ ବହୁତ ଶସ୍ତା, କାରଣ କମ୍ପ୍ଲିଟ ସବସିଡି ଉପରେ ଆମେରିକାର ଏଗ୍ରିକଲଚର ପ୍ରଡକ୍ଟ। ଆମେରିକାର ଗହମ, ସୋୟା, ମକା, କପା ଭାରତ ବର୍ଷରେ ଯେତେବେଳେ ଆସି ପହଞ୍ଚିବ ଆମ ଚାଷୀ କଦାଚିତ ସେଥିରେ କମ୍ପିଟ କରିପାରିବେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସିଏ ଯେତେବେଳେ ଏଠି ପହଞ୍ଚିବ ତାଙ୍କର ଗୋଟାଏ ଡଲାରର ମାଲ ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ଆମକୁ ଏଠି ବୋଧେ 100 ଟଙ୍କା ତାଙ୍କୁ ଦବାକୁ ହବ, ବା ଯୋଉ $1 ଦେବୁ ତା ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ହଉଛି ସେଇଆ। ଏବେ ଆସିବା ଅତୀତକୁ। ପୁରୁଣା କଥା କଣ ଥିଲା? 2ରୁ 3% ଇମ୍ପୋର୍ଟ ଡ୍ୟୁଟି ଦେଇକି ଆମେ ଆମେରିକାକୁ ପ୍ରଡକ୍ଟ ରପ୍ତାନି କରୁଥିଲୁ। ଆଜି ଯୋଉ 18% କହୁନାହାନ୍ତି କି ସେ ଜିଏସଟି ଖେଳ। ଯେମିତି ଜିଏସଟି ଆଗ 30% କରିଦେଲେ, ତାପରେ କହିଲେ କମେଇଦେଲୁ। ଇଏ ହଉଛି ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ସେଇଭଳିଆ ଖେଳ। ଆମେ ଯେତେବେଳେ କିଣୁଥିଲୁ, ଆମେ ଯେତେବେଳେ ଆମେରିକାରୁ ମାଲ ଆଣୁଥିଲୁ, ତାଙ୍କର ଦାମିକିଆ ମଦ ହଉ, ତାଙ୍କର ଔଷଧ ହଉ, ଆମେରିକାନ ମାଛ ହଉ, ବାଇକ୍ ହଉ, 15ରୁ 17% କଷ୍ଟମ ଡ୍ୟୁଟି ଲାଗୁଥିଲା। ଏବେ କଷ୍ଟମ ଡ୍ୟୁଟି ଲାଗିବ ନାହିଁ।
$500 बिलियन अमेरिका प्रडक्ट आणिके एठी बिकियो बा अलिया गदा करी गदेई 2025 तथ्य कहूँ 1730 बिलियन डॉलर हूँ भारतर सामग्रिक रप्तानी आमदानी नंबर बा टंका बा अर्थ 1730 बिलियन जदि 500 बिलियन रु अधिका माल अमेरिका रु आमे आनिबु बाकी तो चाइना रु आनी गदेइछु तेबे चिंता करंतु भारत वर्षर जो मेक इन इंडिया जो सिंह चिन्ह होइतला से माने कुआडे जिबे से 1730 बिलियन डॉलर रु 823 बिलियन डॉलर आमे बाहर को पठाउथुलु इंपोर्ट करूथुलु 908 बिलियन डॉलर एबे 908 बिलियन रो अधा खाई जिवो अमेरिका डेफिसिट बा मझिरे आमे लॉस होउथुलु 85 बिलियन डॉलर अर्थनीति की बुझिबा को पड़िबो जदि अर्थनीति न बुझी कि भक्ति रे हृदय रु रस काढी की गाली गुलच दबा को चाहूचंती ए एपिसोड आपनक पई नुह प्लीज गेट लस्ट एवं आपन को अनुरोध करछु जदि आपण माने YouTube रे हमर कार्यक्रम देखुचंती वर्तमान सुधा सब्सक्राइब करि नाहंती तेबे दया करी तळे जो घंटी चिन्ह अछि से घंटी रे चाप देई आपण आम कार्यक्रम रो नियमित सब्सक्राइबर हों आपण लाइक करंतु कमेंट दियंतु भलो लागिले निज पृष्ठ रे शेयर करबा सहित आपण को बंधु परिजन को पृष्ठ रे एको शेयर करंतु सब्सक्रिप्शन रो अर्थ नो या सहित कोनसे आर्थिक लेन देन रो संपर्क रहिछि जदि आपण आमको किछि फाइनेंशियल सपोर्ट देबा को चाहूचंती तेबे तळे सुपर थैंक्स बटन को चिपी आपण आमको छोट मोटो सपोर्ट देई परिबे जो माने आमको सपोर्ट देई आसुचंदी सेमानंकु मध्य आमे हृदय रो कृतज्ञता ज्ञापन करछु एबे आसीबा मूल विषय वस्तु एबे आसीबा चाइना कथा एते जिंस आपण बाजार रे देखुचंदी चाइना 134.5 बिलियन डॉलर रो माल भारत वर्ष को पठाउतला ट्रेड डेफिसिट बा गैप थिला 116 बिलियन डॉलर किंतु अमेरिका को आमे 131.84 डॉलर रो जिंस पठेइचु गत वर्ष किंतु अमेरिका रो किनिचु 45.46 डॉलर रो जिंस अर्थात आमे लाभ रे थिल अवस्था एबे सेठी आउ नाही 500 बिलियन डॉलर रु अधिका मार्केटिंग करबा को पड़िबो भारत सरकार को जहा को डील हेछि बोली कहआ जाउछि किंतु किछि डील हेनि ट्रम्प केवल गोटे ट्वीट मार देइचंती आमे देला बेले 18% अमेरिका कस्टम चार्ज लगैबो अमेरिका रु आमे आनिला बेलकु सेटा हेजिबो जीरो सेटा हेजिबो शून्य अर्थात 100 टंकार प्रोडक्ट जदि अमेरिका को जाए तांको सरकार सेतिरे 18 टंका टिकस रखिबे 1000 टंकार प्रोडक्ट बा 100 टंकार प्रोडक्ट टंकार हिसाब करबा जदि अमेरिका रु आसे आमे सेठु अधुलिटिए कस्टम चार्ज करिबु नाही जहा सेमाने शर्त करिसथि बा जहा तांकर कृषि मंत्री ट्वीट करिकि अमेरिकार रूरल इकोनॉमी किभଳି समृद्ध होई जिवो 140 कोटी जनतांक अर्थनीति भितर पसि जिवो अमेरिकार चाष बास केत ताकू जो स्वागत करिसथि सेथिरु जहा स्पष्ट भाव जना पडि ट्रम्प मध्ये कहिसथि आमठु इंडिया पैसा टी अधुली कस्टम ड्यूटी नब ना बर आम 18% तांकटू वसूल करूँ अवश्य इंडिया रे किछि लोक खुशी कारण पाकिस्तान आमर 18 पाकिस्तान से 19 135 बिलियन डॉलर रो माल चाइना रू इंपोर्ट होतला इंडिया को एबे जदि 500 बिलियन डॉलर रो माल अमेरिका रू इंडिया को आसीबो तेबे आमर धूपकाठी शिल्प आम चमड़ा शिल्प आम मोची भाई आम फूल दोकानी ये बंचिबे तो आमे आकु नाचिबा डील है गला भाई कैसा डील भाई किसने डील किया गोटाए तो ईमेल लीक करिछि अमेरिका रो गोटे रेपिस्ट गोटे जल्लाद गोटे क्रिमिनल गोटे सेक्स पागल ता कारखानार मालिक जे से गोटाए डील करिछि तमर हरदीप पुरी जे इंडिया रे पेट्रोलियम मिनिस्टर अछंती सी बारंबार चिठी दौले सार टिके मीट करने सुजोग दिंतु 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 जमी से लीक है तार इंडिया कहला सस्तार आम लिक्विड पेट्रोलियम गैस किणुनि आम खाऊ कि मंत्री खाऊ कि ए गोटे गोटे खाऊटी खाऊ भारतवासी खाऊ अधिका दाम दे कि आम भासीगला से आम अमेरिका बर्तमान इंपोर्ट करूँ एलपीजी तापर आसीगला एपस्टीन लिखुची मोदी आम ट्यून रे नाचिले इज्राएल से कथा प्रेसर ट्रम्प पर पड़ी ट्रम्प से मेली रे अछंती ताकथई होउछंती ब्रिटेन राजकुमार को ना पछरु ताको प्रोटोकॉल काटिदेले अमेरिकार राष्ट्र मुख्य माने कहउछंती आमे जिबु कोर्ट को सामना करिबु किंतु आम देश रे किछि हेइनी आमे किछि जानिनु भाई ये देशरू लक्ष लक्ष झियो कुआडे चालान होउछंती कुआडे ट्रैफिकिंग होउछंती हजी जाउछंती तार पत्ता बता नाही जदि नेतृत्व भितरे इमोशन नथिबो
जदि नेतृत्व भितर लोक ठकई धपेई चलबार आटीच्यूड थी जदि नेतृत्व भितर 10टा 12टा लोक कोटिपति करार इच्छा शक्ति थी एवं बाहर को सिंदूर चंदन टोपा मठा धूपकाठी धरिक नेतृत्व बुलबार फटो आसुव जदि ट्विट राजनीति होता जदि अमिताभ बच्चन को डायलॉग रे देश चलू था ताहले ये अवस्था देशर हंता ना 80 कोटी लोक रास्तार छिड़ा होते राशन धरिक राशन जदि एक कथा सत्य हुए आम आखि आगरे आउ किछि दिन अपेक्षा करंतु एमानकर टार्गेट होउछि 47 कारण एमाने भाबी नै 47 मसिया भितर भारतर अर्थमंत्री बदलिबेनी प्रधानमंत्री बदलिबेनी गृहमंत्री बदलिबेनी केही बदलिबेनी सरकार बदलिबेनी आमे 47 मसिया जाय तारिणी को नडिया पठेकरी तारिणी को बास्ट कर देइछु ठाकुरंकर आशीर्वाद आम ऊपर अछि समस्तक आखि आगरे भारत अमेरिकार गोटे करायत देश होइकी जीवो एक कथा जीए कहबो ताकू कहबे कोन कमी ताकू कहबे कंगी ताकू कहबे आपी ताकू कहबे कोन माओइस्ट कहबे ना माओवादी कहबेनी कारण माओवादी माने आसिक आरएसएस ऑफिस रे बसिकी तांको संगे एग्रीमेंट करचंदी हैंडशेक करूचंदी एवं जो दिन चाइना कम्युनिस्ट पार्टी मुख्य आसिक आरएसएस ऑफिस भीतर बसिकी हैंडशेक करूतिले सेही दिन चाइना भारत वर्षर जगह को माड़ी बसिकी खोलिकी रास्ता तैयारी करथला पाकिस्तान को जीवा ए स्थिति रे वर्तमान भारत वर्ष पहुंची लोकों को किछि कुआ जीवनी तथ्य लुचा जीव जो कथा राहुल गांधी को पार्लियामेंट रे कुहाई दौना से कथा कौन भारत वर्षर आर्मी चीफ नरवणे गोटे बही लिखिंट से बही रे लिखुंट किभली असहाय करके इंडियन आर्मी को बजार ऊपर छाड़ दिया जाउची चाइना जेतबेले आसुची आक्रमण करिया पय चाइना टैंक धरिक आसुची इंडियन आर्मी को कहीं इंस्ट्रक्शन दौना आर्मी को कहउची जा इच्छा ता कर मोदी साइलेंस डिफेंस मिनिस्टर साइलेंस होम मिनिस्टर साइलेंस फॉरेन मिनिस्टर साइलेंस आक तरफ किसी उत्तर जाऊ ना एते समर्पण भाव गोटे पटे चाइना गोटे पटे अमेरिका कौन ना डील हो गला बंधुगण ये कथार आहरी अधिका चर्चा हम आहरी अधिका कथा भितर को आसो किंतु गोटे कथा स्पष्ट होईची नरेंद्र इज सरेंडर बहुत बहुत धन्यवाद टिके सब्सक्राइब करने।